नमस्कार, आप मन देखत हव जनसंदेश छत्तीसगढ़, मैं हव आप मन के साथ। कोरबा ले एक बड़े खबर निकल के सामने आइस हे, जिहां पुलिस अवैध दारू बिक्री के ऊपर कड़ा कार्रवाई करे हवय। अवैध दारू बेचत दो झन आरोपी ला गिरफ्तार करे हे अउ साथ में 20 पाव देसी शराब अउ नगद रकम जब्त करे गे हे। कोरबा जिला म अपराध ऊपर लगाम लगाए बर अउ अवैध दारू ला रोके बर पुलिस लगातार एक्शन म हवय। यही कड़ी म मानिकपुर चौकी पुलिस ला सूचना मिलिस के सुभाष ब्लॉक के दू झन आदमी अपन एक्टिवा म देसी शराब रख के कुआं भट्ठा के दारू भट्ठी लगे अवैध बिक्री करत हवय। सूचना मिलते ही पुलिस टीम झटपट मौके पर पहुंचिस अउ दबिश देके दू झन आरोपी ला पकड़ लेइस हे। कार्रवाई के दौरान आरोपी मन के कब्जा ले 180 एमएल के 20 पाव देसी शराब बरामद कर ले गिस हे, साथ ही 200 रुपया नगद रकम घलो जब्त कर ले गिस हे, जेला बताया जात हे बिक्री के पैसा बताया जावत हे। पूछताछ में दू झन आरोपी मन अवैध दारू बिक्री करना कबूल करिन हे। पुलिस ओमन के खिलाफ आबकारी एक्ट के तहत धारा 34A क ख के तहत मामला दर्ज करके न्यायिक हिरासत में भेज दे हवय। गिरफ्तार आरोपी मन के नाम यकुल सोनी, उमर 31 साल, निवासी सुभाष ब्लॉक मानिकपुर, अउ दूसर गौरी शंकर चौहान, निवासी सुभाष ब्लॉक मानिकपुर शामिल हवय। कोरबा पुलिस जनता ले अपील करत हवय कि अवैध दारू, जुआ, सट्टा जइसन गतिविधि के जानकारी तुंहर नजदीकी थाना या डायल 112 ला जरूर देवव। जानकारी देवइया के नाम गोपनीय रखे जाही। अभी बर इतने। अइसन ताजा अउ सच्ची खबर बर जुड़े रहव जनसंदेश छत्तीसगढ़ के संग। धन्यवाद।